नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भाई लोग, अभी पवन सिंह जी के एक नया बयान वायरल होता। जेमन लल्लन टॉप के शो में उनसे पूछल गईल कि खेसारी लाल यादव जी से आपका मुलाकात भइल रहे चुनाव के बाद, तो कहले ना, मुलाकात तो नहीं के भइल, ना हम चाहब कि दोबारा जीवन में मुलाकात उनसे होके। तो आखिर ये नाराज़गी के पीछे का वजह का पवन सिंह जी के जन्मदिन के बधाई ना देवले नाराज़गी के वजह है, या पवन सिंह जी के बारे में खेसारी लाल यादव जी के जौन बयान बोलल जाला वो ओकर वजह है, या फिर कौन वजह है। तो एमन हमरा लागता कि खेसारी लाल यादव जी का जौन आरजेडी से चुनाव लड़ गईल, ई कहीं ना कहीं खल गईल लोगन के। जौन चुनाव के बीच में जौन बयानबाजी भइल, तो वो चीज़ के शायद वो बहुत चरम सीमा तक पहुंच गेल रहे। हालांकि ऐसा नाइके होके के चाहत रहल। चुनाव अपने जगह पर बा, आपन जौन आपसी मतभेद आपसी मनमुटाव अपने जगह पर बा, तो चुनाव के बाद के चुनाव तक ही सीमित रखे के चाहत रहल। अगर आपका कोनो अपन पर्सनल नाराज़गी बाटे, तो ओके आपस में बैठ के बात कर लें। इस तरीके से पब्लिक में, आप लोग पब्लिक फिगर हैं, आप लोगन के पब्लिक आपन आदर्श मानत, आप लोगन के फॉलो करत है, तो आप लोगन के विचार के भी वो फॉलो करी। अगर आप जौन विचार रखब, जब सामने से आप आके खुद ऐसे कहब, तो वैसे ही फैंस आपस में लड़त आड़े, एक दूसरे के भला बुरा कहत आड़े। तो जब आप खुद से ऐसे बोलब, तो फिर फैंस के ऊपर का ओकर इफेक्ट पड़ी। तो ये ऐसा बयान कहीं से भी जायज़ नहीं है इंडस्ट्री खातिर। और हालांकि खेसारी लाल भी अब जौन हिसाब से उनकर इंटरव्यू में अगर पवन सिंह जी पर सवाल पूछल जाला, तो बिना नाम लिए ही, बिना जवाब दिए ही इग्नोर कर देवेले। तो हमरे लागता कि इहो एक तरीके का बढ़िया जवाब बाटे कि नाम ना लेहल, उनके नाम पे रिएक्ट ना करल भी एक बहुत बड़ा जवाब बाटे। तो ये हमरा नहीं के समझ में आवत कि इस तरीके का अगर सोच स्टार खुद रखत हन, तो फिर फैंस का रखे। तो आप लोग कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं कि का ऐसन बयान पवन सिंह जी के देवे के चाहत रहल, या फिर जौन कहलें ठीक कहलें। जौन भी आप लोगों के राय बाटे कमेंट बॉक्स में कमेंट करके बताएं। तो बस आज की वीडियो में बस इतना ही। हम आप लोगों से मिले एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।